काय सोगल्यांनूच फिरता सोर प्रितुमेचेर जोशे बाकणार आमकां सांगता जे भाशेन उदक सोमदिराक बरोवन नेटोयता तशी सोमयाची मोहिमा प्रितुमेचेर पोरजोळटा गो पवित्रोत्मो म्हज्या काळजांत तूच फिरता खोलायेंत म्हज्या जोशे बाकणार आमकां सांगता जे भाशेन उदक सोमदिराक बरोवन नेटोयता तशी सोमयाची मोहिमा प्रितुमेचेर पोरजोळता गो पवित्रोत्मो आमच्या मोदल्यांनूच फिरता जोण एकल्या सोवें जोशे बाकणार आमकां सांगता जे भाशेन उदक सोमदिराक बरोवन नेटोयता तशी सोमयाची